भोजपुरी के सबसे बड़ा स्टार पवन सिंह भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के भोजपुरी में बोले के सिखौलन। ई तो भोजपुरी खातिर बहुत बड़ा गर्व के बात बा कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के पवन सिंह भोजपुरी में बोले के सिखैलन। ई स्टार के गायकी और अभिनय के हर कोई कायल बा। उनकर दमदार बॉडी और सॉलिड पर्सनालिटी के भी भोजपुरिया दर्शक काफी पसंद करता। ई तो सभे जानता कि भोजपुरी के ई स्टार हॉलीवुड से लेके बॉलीवुड तक सबके चहेते बन चुकल बाड़े। लेकिन ई एगो अपना में अलग बा कि भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के भोजपुरिया सिखौलन। यह बात पर यकीन लोग के ना होते रहे, लेकिन जब कुछ लोग प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के और पवन सिंह के साथे देखलन मंच पर एक साथ बोलत तो उनका विश्वास हो गए। लेकिन यह सच रहे कि चुनाव के दौरान पवन सिंह और प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी एक साथ बोलत कई गो मंच पर दिखलन और नजर अइलन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी एगो रैली के संबोधित करत रही बिहार में, तो पास में जाके पवन सिंह कुछ उनका के सिखैलन। तो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी बोलनी की हम हाथ जोड़ के भोजपुरी में प्रणाम करतानी। यह बात के सुन के सब दर्शक हर हर मोदी घर घर मोदी के नारा लगावे लगल और कहलन कि ना ई सच बा कि पवन सिंह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के भोजपुरी बोले के सिखौलन। भोजपुरी के तमाम खबर जाने खातिर सब्सक्राइब करी भोजपुरिया न्यूज।